کائن ساڌو سنت ڪرن شيوا، ڪرن شيوا. कैसा लगा बढ़िया ना पूरा सुनते हैं लेकिन पहले सुनते हैं आज की वाणी। जय राम जी की। आज दिनांक 1 अक्टूबर स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है हिम्मत रखो। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि तुम लंगड़ा कौवा मत बनो, तुम शहबाज बनो। केवल अपने लिए नहीं परंतु दूसरों के लिए जियो। परोपकार उत्तम गुण है। संतों का धन क्या है? भलाई के काम। विघ्न आते हैं परंतु कदम आगे बढ़ाओ और कमर कस लो। जय राम जी की। समाज का भला करो। बुरे व्यक्ति विघ्न डालते रहेंगे परंतु सत्यमेव जयते। धर्म का अंग है सत्य। एक सत्य को धारण करो तो समस्त दुष्ट स्वभाव नाश हो जाएंगे। जय राम जी की। स्वामी जी कैसे हो जाएंगे? विघ्नों को चूर्ण करो, हिम्मत करो, दृढ़ निश्चय करो, हिम्मत से न हटो। विघ्न तो आते ही रहते हैं। जय राम जी की। जैसे जैसे इच्छाओं, वासनाओं और तृष्णाओं से जान छुड़ाएंगे वैसे वैसे हृदय की शांति बढ़ेगी। जय राम जी की। अॼु तारीख़ 1 ऑक्टोबर स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे हिम्मत रखो। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त टिरड़ कांव न थी, तूं शहबाज थी, रुगो पाण लाइ न पर ॿियनि लाइ जीउ। जय राम जी की। परोपकार उत्तम गुण आहे। संतनि जो धन छा आहे? भलाईअ जा कम। विघ्न ईंदा आहिनि पर अॻिते कदम वधायो ऐं कमर कसियो, समाज जो भलो करियो। ललूअ चपूअ विघ्न पिया विझंदा पर सत्यमेव जयते। धर्म जो वॾो अंग आहे सत। हिकु सत खे धारण करियो त दुष्ट स्वभाव सभु नाश थी वेंदा। साईं कीअं थी वेंदा? विघ्न खे चूरण करियो, हिमथ करियो, पको निश्चो करियो, हिमथ न हारियो। विघ्न त ईंदा ई आहिनि। जय राम जी की। जीअं जीअं इच्छाउनि, वासनाउनि ऐं तृष्णाउनि खां जिंद छॾाईंदा तीअं तीअं हृदय में शांति वधंदी। जय राम जी की। शल वधंदी रहे, वधंदी वसंदी रहे, ॾींहों ॾिहाड़ी। स्वामी लीला शाह जी अवाड़ी। ओ स्वामी लीला शाह जी हीअ वाणी। शल वधंदी रहे, वधंदी वसंदी रहे, ॾींहों ॾिहाड़ी। ओ शल वधंदी रहे, वधंदी वसंदी रहे, ॾींहों ॾिहाड़ी। ओ स्वामी लीला शाह जी अवाड़ी। ओ स्वामी लीला शाह जी हीअ वाणी। ओ हिन वाड़ीअ जा मिठड़ा मेवा। हिन वाड़ीअ जा मिठड़ा मेवा। ओ हिन वाड़ीअ जा मिठड़ा मेवा। ओ हिन वाड़ीअ जा मिठड़ा मेवा। ओ खाइनि साधू संत करन शेवा, करन शेवा। ओ हिन वाणीअ जा मिठड़ा मेवा, खाइनि साधू संत। करन सेवा, हाँ सेवा। ओ काई ढल न पवे कोड़ी कारी, ओ काई ढल न पवे कोड़ी कारी। ओ स्वामी लीला शाह जी वाणी, ओ स्वामी लीला शाह जी वाणी। जड़ पाताली, ओ हिन वाणीअ जी जड़ पाताली, ओ हिन वाणीअ जी जड़ पाताली, ओ हिन वाणीअ जी जड़ पाताली। ओ वैवा पोखे पुरुष अकाली, हाँ अकाली। हिन वाणीअ जी जड़ पाताली, वयो आ पोखे पुरुष अकाली, हाँ अकाली। ओ काई ढल न पवे कोड़ी कारी, ओ काई ढल न पवे कोड़ी कारी। ओ स्वामी लीला शाह जी वाणी, ओ स्वामी लीला शाह जी वाणी। ओ शल वधंदी रहे वधंदी वसंदी रहे ॾींहों ॾिहाड़ी, ओ शल वधंदी रहे वधंदी वसंदी रहे ॾींहों ॾिहाड़ी। ओ बाबा लीला शाह जी वाणी, ओ स्वामी लीला शाह जी वाणी, ओ स्वामी लीला शाह जी वाणी।